अरे सुनील की माँ, अरे ल्या एक कप चा प्या दे। ओहो। अच्छा, बनाए राखी थी। और हाँ, डे। हाँ, घूम आया। एक बार खेतां कानी चक्कर मारया, फिर रामे हरली बैठक में बैठ गया। बैठ गया, वो तो बात ठीक सै, पर इस जाडे में घणा मत हांड्या कर, के मैं पैर भी ना रहा, तन्ने जाडा कती ना लागता। अरे बुढ़ापे में बीमार हो गया तो संभालना मुश्किल हो जाएगा तू। अरे बुढ़ापा बुढ़ापा तो ठीक सै, सीळक का तो टेम सै, पर इतनी ना थी। तड़के खेतां ताईं घूम्या पाछे सीळक घाटे लागे सै। अरे वो सुनील मेरे ख्याल में सरिता के धोरे रुक गया, शाम नै आया है कोन्या? आया था, तू तो पोली में सुत्ता था। अच्छा। वो बारी आया था। आ ले, उसने आज जाणा नी सै। हाँ, मैं भी न्यू सोच रहा था। जागा आज वो। खेती बाड़ी ठीक सै? हाँ, ठीक सै। हो जाएगी फसल में गुजारा इब की बार? ठीक सै, बढ़िया फसल सै। अपने कितना अनाज चाहिए सै, खाण खाण का अपणा होए जा सै, तूड़ा आपां बेच द्यां, आपां के को डांगर पशु ले रहे सां। अच्छा, पिछली बार तो खेती में अपणा नुकसान घणा हो गया था। अरे, पिछली बार तो सारे गाम का नुकसान था, ओलावृष्टि होगी थी, बता फिर फसल म्हारी के न्यारी बचे थी। न्यू सै, जिस ढाल राम रखेगा, उस पर तो रहणा पड़ेगा। ठीक सै। सुनील, हाँ, ले बेटा, बैठ जा। तो भाई, तेरी बुआ ठीक सै? हाँ, ताऊ मौज में है बाबू। अच्छा, वो बड्डा भाई भी आ रहा था के? ना, बड्डा तो नहीं आ रहा था, राजेश मिल रहा था, वो ठीक सै। अच्छा, अच्छा, चलो ठीक ठाक सै। तो तेरी बुआ ने कह भी आया कि आ जाएगी, आगे चक्कर मार देगी। कह के आया था, बोली, "आऊंगी भाई, थोड़ा जाडा कम हो लेगा जब आऊंगी।" ठीक। अच्छा, अच्छा। घणे दिन हो गए उसने भी आए। ओके। अरे भाई सुनील, आज फिर जाणा होगा तन्ने तो आज? हाँ, जाणा है 2 बजे से। दुआली में जागा? हाँ, दुआली में जागा। चलो ठीक सै बेटा, अपणा कर नौकरी। ना, ठीक। गाँव इब तो सारी ओड़ तो मौज सै, हैं? ना, सब आपका आशीर्वाद है बाबू। मौज तो होएगी, ब्याह दिया, थ्या दिया, सुथरी बहू आगी। और हैं? हैं, बिल्कुल। सबका ध्यान रखे सै। देख, एक बात बताऊं, ठीक है, बहू अपणा कति सुपात्र आ रही सै। सुपात्र? मैंने कोई इतनी बढ़िया सै, मन्ने तो क्याहे काम का हाथ ना लगाण देती। माँ, तन्ने सारी उम्र काम मन्ने करया है, इब उसने करण दे थारी सेवा। ना, ठीक है सै। ना बेटा, ठीक है, सेवा में म्हारी कोई कमी नहीं छोड़ रही बोड़िया, आगे तो आगे काम करे सै। और बेटा, तू भी अपणा कर ले तैयारी। ठीक सै बाबू, इब तो टेम सै, और कोई काम बच रहा है तो बता दो। फिर मन्ने 26 जनवरी परेड में जाणा सै, उसका पाछे 2 दिन का आ सकूँ, नहीं तो फिर मन्ने यूनिट में जाणा। हाँ, यूनिट में जाणा है। बेटा, ये जरूरी सै, न्यू कहा करे, जितने माँ बाप जरूरी हो ना, उसते फालतू देश जरूरी हो सै। ना, ठीक सै बाबू। थारे फौजियां की वजह ते ही हम सुख की सांस ल्यां सां, हैं? तम सरहद पे हो, तो हम भी खुश सां। और बेटा, जब तू फौज में लग गया ना, तो सबसे बड़ी खुशी म्हारे तो यह हुई थी कि मैं एक सैनिक का बापू सूं। इसते बड़ा गौरव की और बात भी के सै? और टेलीविजन का आगे बैठूंगा, परेड में है ना, जब थारा वो आवेगा, हाँ, तो भाई हम भी देख के न और छाती म्हारी चौड़ी हो जाएगी। क्यों सुनील की माँ? और बता दियो बाबू, और कोई काम हो तो। ठीक सै बेटा। हाँ, सुनील की माँ, देख, एक बात बताऊं, बहू तो सुपात्र सै भी, पर बहू भी सुपात्र जब सै, जब म्हारा छोरा सुपात्र सै। और है ना? म्हारे छोरे में भी बढ़िया गुण सै सारे, संस्कार भी तो हमने बढ़िया दे रखे सै। ना, ठीक बात सै। अरे, एक काम कर ले इब, तू के मैं रोटी पाणी का जुगाड़ कर, देखे फिर तासां आले बाट देखे सै। हाँ, तेरे तो तासां की आग लाग रही सै। अरे, के करूँ ठाली, न्यू बता, आड़े घर में के करूँगा? उड़े पोली में मेरे किसे बुड्ढे 15 बैठे पावां सै। ठीक सै, जाओ ना तो अपणी चादरी ओढ़ जाइए। अच्छा। सुणे सै के? हाँ। वो पाणी ताता कर दिया। हाँ। नहा धो ल्यो, फिर मैं रोटी बणा दूंगी, खा लियो। हाँ, ये बात थोड़ा टेम सै, मैं यो थोड़ा काम कर दूँ हूँ। और एक वो इन्वर्टर का वो तार भी हट रहा है, वो लगा दे रहा हूँ। बाबू, मिस्त्री ने बुला के अपणा आप ठीक करवा ल्योगा। थारे ट्रेन का टाइम हो रहा है, चलो नहा ल्यो। बाबू, कित मिस्त्री का हांडा है, 2 मिनट लागे, पाणी घाल, इतनी देर में मैं कर दूंगा। चलो ठीक सै, फिर जे ना ही मानो तो आ जाओ। हाँ, चलो। सुणै सै के? सुणै सै के? के हो गया? माँ, बाबू, आइए एक बार, थारे बेटे नै के हो गया? सुणै सै के? खड़े हो लो। के हो गया? मेरा तो इन्वर्टर ठीक करा दे। करंट लग गया के? सुनील, सुनील, उठ रे बेटा। उठ, सुणो के? बाबू। देखियो, के हो गया सुनील के? खड़े हो लो ना। क्या हो गया? देखियो, के हो गया इसके? सुनील। अरे यार, दर्द आई। अरे मेरे लाल, तू तड़के में मेरे बैठा था। कितनी बढ़िया बढ़िया बात करे। 26 जनवरी नै परेड है, इसकी नै ठा नै। ए बेटी, तू क्यों जाड़ देती है इसनै? अब तो मिस्त्री धोरै काम करवा लेते हो। ना ठीक ना हो। मनोज दन लग गया आज देख के। चल, रो मत। चल, खड़ी हो। भगवान, एक बेटा वो भी ले लिया। अरे मैं के करूं, के बेटा का दौड़ मारूं। के बण गई अपणे गेल्या या? घर नै खाण ना आवै, छोरा ना दिखता। सुनील की माँ, म्हारा चमन उजड़ गया अर हम दो निरभाग बेटे रह गए। भगवान म्हारे मत ठा लेता। बेबे, ये निवाला इस गले तै नीचे नहीं उतरे। क्यूकर खा ले रोटी सरिता? देख भाई, जो होगी, वा तो भगवान नै मंजूर थी। हैं? बिना खाए के काम चलै भाई? सरिता। भाभी। हम तो बिना खाए काम चला लेंगे। भाभी, म्हारा बेटा मिल जाओ। भाभी, थोड़ा सा खा ले। म्हारा बेटा मिल जाओ, म्हारे तो। देख भाई। म्हारा तो सरवण गया। हम तो रो रो के अपणे प्राण त्याग दिया। इसतै बड्डा दुख और के होगा? कौण सै म्हारा? कुछ ना दिखता हमनै इस घर में ही, कुछ ना दिखता। हे भगवान नै मैं भी क्यों ना ठा ली मेरे बेटे गेल्या। देख, हिम्मत राख और भाई नै भी समझा, थोड़ा बहुत खाओगे जब तो चलोगे। सरिता बेबे। हैं? वा तो आंगण की बहू, उसनै भी समझाओ, हैं? हाँ, ठीक है सरिता, हमनै बेटा खोया है, उसनै भी अपणा सुहाग खोया है, हमनै वा भी संभालणी पड़ेगी। काम तो सारे हो गए। देख भाभी, हिम्मत राखो, तम न्यू रोओगे तो फिर उसका क्या होगा, हैं? हाँ सरिता। देख, मन्नै भी जाणा है फिर, कई दिन हो गया आई नै, हैं? हाँ सरिता। संभल कर रहो बड़े, हैं? तन्नै भी घर संभालणा है। ले भाई, खा ले। हाँ? यो आपां म्हारे काम ना चालै। इब मन कोन्या, इन्नै तो रसोई में धर दे। खा लेंगे हम सरिता, खा लेंगे। और बेबे, तू जा, ठीक है, तन्नै भी वो घर संभालणा सै। म्हारा तो उजड़ गया, तू तो संभाल अपणे घर नै। कुछ ना करया जाता। ये तू मन्ने देख कर रो ले, मैं तन्ने देख कर रो लूंगी। राम राम चौधरी। राम राम जी। राम राम चौधरी साहब। ले ले, बैठ जा। चौधरी साहब, ठीक सो? ठीक तो के हाँ चौधरी साहब, ठीक तो राम ने ना राखे। न्यू कहा करे चौधरी साहब, राम के आगे किसकी पार बसाओ से? पड़ोसी तो खमा करता हो तो आदमी हाथ पा अड़ा ले, राम के आगे कौन के अड़ा ले? ठीक कहो, मैं तो आया था न्यू। हाँ चौधरी साहब। अपनी बेटी ने लेण। इसकी के उम्र होई सै? पाछे किते और ढंग का घर बार देख के न हाथ पीले कर दूं। चौधरी साहब, या आपने ठीक सोची सै। सुनील की माँ। हाँ। चौधरी साहब की बात मन्ने ठीक लगी। जो के उम्र हुई सै बेचारी की? हाँ। जो आपने ठीक लागे, मैं तो उसके ख्याल लूँ। चौधरी साहब। हाँ। आपने सही सोची सै, और मैं आपके साथ सूं इस बात खातर। इस बेटी के किते पीले हाथ कर दे। इब जो होना था। चौधरी साहब, जो होना था वो हो गया। अपने हाथ में तो यो ए सै। नहीं चौधरी साहब, ठीक है, ये पूरी जिंदगी या क्यूकर काटेगी? हाँ। म्हारा तो गया, पर हमने इसकी भी तो सोचनी है। हम कद ती साथ रहवांगे? हाँ। बाबू, तै कद आया? इब्बे आया हूँ बेटा। चौधरी साहब, या बात सही सै, और मैं इस बात में आपके साथ सूं। कच्चन के हाथ पीले कर दे, पर तो रखे कोई और बालक सै। बाबू, ये किसी बात को रोता जा है? आपके घर परिवार में हो तो आप देख लो चौधरी साहब। चौधरी साहब, म्हारा सुनील ते न्यारा कोई नहीं था। माँ, ये के बात करण लाग रहे हैं बाबू और? बेटी, जो इनका फैसला है, मैं उसके गैल हूँ। हाँ, ठीक कह है बेटी, ये म्हारे हाथ पर कत्ती के करेंगे, हम कत्ती तेरा साथ देंगे। माँ, मैंने दूसरा ब्याह ना कराना। देख बेटी, तू भी अपनी जगह पर ठीक है, म्हारे बारे में सोचा, हम भी अपनी जगह पर ठीक है। तू पूरी जिंदगी क्यूकर काटेगी बेटा? कंचन बेटा, तै के न्यू कह्या करे, जो विधि का विधान सै ना, उस हिसाब से तेरा बाबू का फैसला बहुत बढ़िया सै। हम तो दो बुढ़ा बुढ़िया रहगे, अपना रो रो के टेम काट लेंगे। पर बेटा, तेरी तो बस सारी जिंदगी पड़ी सै। बेटी, जो तेरा बाबू कह सै ना, वो ठीक सै। और तू तैयारी कर बेटा। अपनी तैयारी कर ले। बाबू, मैंने दूसरा ब्याह ना कराना बाबू। ना बेटा, इतना करड़ा बोल ना बोल। देखे, उम्र बहुत लंबी पड़ी सै। बाबू, अगर इस दुनिया में मेरा कोई ना सै, तो मेरे माँ बाबुआ का भी कोई कोनी। मन्ने मेरा सुहाग खोया सै, तो इन अपना बेटा भी खोया सै। वो बात तो ठीक सै बेटा। बेटी। बेटी, म्हारा बुढ़ापा खातर तेरी बलि क्यूकर दे दूं मैं? ना बाबू, कोई बलि कोनी। बेटा। बाप के घर ते बेटी की डोली उठ्या करे और ससुराल ते अर्थी, मेरी आड़ ते अर्थी जागी। बेटी, तन्ने म्हारे बारे में इतनी सोची। इसा बोल मत बोल बेटी। मैं अपनी बेटी का अपने हाथ से कन्यादान कर दूंगा। ना बाबू, मैं मेरा यो घर छोड़ के कदे कोन जाऊं। और बाबू, तै आया सै आदर मान, लेकिन मन्ने मेरे माँ बाबू तै दूर करण की कदे कोशिश ना करिए। दूसरे ब्याह का जिक्र कदे मुंह में ना घालिए। ए बेटा, मान ले। मैं कोनी मानूं बाबू। चौधरी। ना, कोई बात ना बेटा, जा तू भीतर जा। कंचन बेटा, जा। जा तू भीतर जा, भीतर जा। चौधरी। चौधरी साहब। कर दी राम नै म्हारी गैल माड़ी कार। कोई बात ना चौधरी साहब। हम समझावांगे इसने। अर जड़ी सी भी समझावांगे। और तू भी एक बार समझा बेटी ने। ठीक सै ना? ठीक सै। ठीक सै, हम उसकी भावना की कदर करां सां। बहुत होनहार बालक सै यार। हाँ। जाओ चौधरी साहब, आप एक बार बात कर लो। देख लूँ मैं समझा के। जाओ, एक बार कर लो बात बेटा। सुनील की माँ, सुनील की माँ। हाँ। या किसी घड़ी आगी? घड़ी? एक तो हमने बेटा खो दिया, हम चाहकर भी अपनी बेटी ने राख नहीं सकते। ये तो राम एक बेटा और दे देता तो मैं मेरी बेटी ने घर तै नहीं जाण देता। भगवान ने या कार करी तो कोन्या म्हारे गैला। एक बेटा होता तो या बेटी घर ए रह जाती। सुनील की हमारे तो रिश्तेदारी में भी कोई कोना। कोई कोना। न्यू करे, तू भी जा भीतर अर कंचन ने समझा। चौधरी साहब बात कर ले सैं। तेरी भी मान लेगी ना, उसकी जिंदगी सुधर जाएगी। म्हारे धोरे तो यो कांटा का राह सै। इस सफरनामे तय करांगे। बेटी ने मैं इस आग में क्यूकर फूक दूं? हे भगवान, बहुत भूंडी पड़गी मेरी गैल, बहुत भूंडी पड़गी। कुछ ना, देखें, एक बार कंचन का बाबू उससे बात कर ले है, फिर हम समझावांगे उसने। बेटा। हाँ बाबू। बेटी, सुन ले उरे नै, तू मेरा गैल चाल और मैं तेरा ब्याह करूंगा। बाबू, तेरा जमाई मर लिया नै, नू सोच ले तू, तेरी बेटी भी मर गई। मैं तेरी देहल कदे ना चढ़ूं। बेटा, न्यू ना बोले, इतनी करड़ी बात ना बोले। और के करूं बाबू, मन्ने तेरे ते कह दी नै, मन्ने कोनी करवाणा दूसरा ब्याह। ठीक सै तो बेटी, मैं तो तेरे भविष्य की सोचूं था। बेटी, तेरा यो फैसला है ना, तो मैं भी तेरे साथ सूं। अर इब मैं देखे चालूं सूं। ठीक सै बाबू। ठीक सै। कंचन। हाँ बाबू। हो रह्या है बाबू, बाबू, बात सुन। तू अड़े तै जा, अपना बैग ठा और अपने घर आ जा। ठीक सै ना? बाबू, मैं कित जाऊंगी? क्यों ना जागी? तेरा के घर कोन्या? म्हारी छाती पे बैठी रहेगी के? हम जब भी तन्ने देखां ना, म्हारा सुनील याद आवे सै। अरे हम इस दुख मां तै क्यूकर लिकड़ां? बात सुन, हो लिया सारा सब कम। वो था तो सब कुछ था, वो ही गया, वो ही नहीं रहा, तो तू कौन है? तू क्यों म्हारी छाती पे बैठी है? अब बैग ठा और घर तै बाहर हो जा। हम तेरी शक्ल नहीं देखना चाहवां। तन्ने किमे शर्म आवे है, हैं? क्यों? सुनील मरे पाछे तेरा भी दिमाग चाल लिया के? तू उस बहू ने के के कह के आया है, वो रोण लाग रही है। मन्ने सारी सुणी थी, पर मैं थारे बीच में बड़ी कोना, मन्ने तेरे तै कुछ कही कोना, पर इब तेरे तै हिसाब लेण आई हूँ। सुनील की माँ, जो मैंने बहू तै कही थी ना, अपनी छाती पर पत्थर धर के कही थी। पत्थर धर के कही थी? यो किसी बात करण लग रहा तू सुनील के बाबू? सुनील की माँ, सुनील तो आणा नहीं, उसकी याद में या जिंदगी निकालण लाग रही म्हारे धोरे। मैंने वो धमकाई थी कि या चली जा। के तन्ने भी यकीन है कि वा चली जाएगी? स्याणे, वा ना जावे, वा एक तलाक ती आड़े तै ना जावे। इसका समाधान तो हमने काढ़ना पड़ेगा। उसकी तू सोच। सुनील की माँ, एक बात बताऊं, तू तेरा भतीजा कोए ल्या नै, हम उसने गोद ले लेंगे। तन्ने मेरी रिश्तेदारियां का ना बेरा, कड़े मेरा भतीजा है, मेरे चाचा ताऊआं में कोई भी तो कोन्या। तू किसी बात करण लाग रहा है? कोई हो तो मैं इतना पहला करती हूँ यो काम। मैं इसने भेजण की थोड़ा ना कहती। सुनील के मरे पाछे हमने या ए तो दिखे है, एक इसकी जिम्मेवारी म्हारे सिर पर धरी गई। इब उसका तो हमने ही कुछ ना कुछ करना पड़ेगा। के करूं? कोई रास्ता दिखता नहीं। पर मन्ने कोई राह दिखता कोनी। के करूं? तन्ने जो करना है ना, मैं बताऊंगी। बता। तू मेरी रिश्तेदारी में देखे, म्हारे धोरे सरिता रही, उसका बेटा रहा, हम उसके बारे में सोचां, वो म्हारी कंचन गेल्यां ठीक नहीं रहूगा। या बात भी ठीक सै। सरिता का बड़ा बेटा ब्याह राख्या था, राख्या। छोटा बेटा राजेश रहा। राजेश सै। हैं? बिल्कुल लायक सै। अर सही जोड़ी जमेगी। वो मान जाएगी? मानेगी, मानेगी क्यों ना? उसने नहीं दिखता म्हारे घर में कोढ़ हादसा हो रहा है, तो वो बेटा म्हारे तै क्यों ना देगी? तो न्यू कर, मेरा कुर्ता ले, अर मैं कुर्ता बदल के इब्बे जा सूं। तन्ने या बात सही बताई, के करूं? मन्ने तो वो रास्ता दिखा था, मैं कहीं इसने धमका दूंगा, या चली जागी, इसका बाबू ब्याह देगा, पर या जा कोन्या, जा कोन्या, या संस्कारी। ठीक है, तू ही बना, सरिता धोरे चला जा। या मैं मैं ही ले। कुर्ता बदलूं अर मैं ईब गया। सरिता ए। सरिता। राम राम भाई। राम राम बेबे। अब भाई भीतर चालना, आड़े तो ठंड है। ए, आड़े ही ठीक सै, बैठ जा। भाई। हाँ बेबे। भाभी अर वा भतीजे की बहू ठीक सै? ठीक ए सै बेबे। अर तू देखे तो के ठीक सै? हंसता खेलता परिवार एकदम उजड़ गया है। ये तो सही भाई। बेबे, मैं के बताऊं? भाई। सारी सारी रात नहीं सोया जाता। दुख का पहाड़ सा टूट गया छाती पे। भाई, न्यू तो सही। और बेबे, मैं एक आस लेकर आया था। मेरे दुख की दवाई तेरे धोरे सै बेबे। तेरे दुख की दवाई भाई, जै मेरे धोरे है ना, तो मैं अपने भाई का जरूर साथ दूंगी। एक बार मुंह में तो काढ़। तो बेबे, सुन मेरी बात। राजेश ने तू मेरे ते दे दे। भाई, या तन्ने के बात कही रे? क्यूकर देऊं भाई मैं? मेरा के रह जाएगा पीहर में? कोई के कहेगा मन्ने? ना भाई, माड़ी बात कह दी या तो तन्ने। तन्ने बेरा, ये मैं लाठी भी पे चढ़ा रहा सूं। बेबे, ये तू मेरे कानी देख ले। आज तेरे भाई पे मुसीबत पड़ रही है। मन्ने और समाधान दीख्या कोनी बेबे। भाई, एक तलाक तो मैं तो या बात तो मानूं कोन्या। भाई, मैं चाय बना के ल्याऊं हूँ। बस बेबे, चा मेरे करम में नहीं है। बहुत सोच के मन्ने तेरी भाभी ने यो फैसला लिया था। एक आस देखी थी तेरे धोरे कि तू म्हारे दुख नै समझैगी। पर बेबे, लागै सै यो दुख म्हारी छाती पर न्यू ही रहगा। बस बेबे, के चा पीऊंगा? चा मेरे करम में कित सै, चा मेरे करम में कित सै। भाई, तू मेरे दुख नै समझ्या नहीं। जब मैं राजेश नै दे देती, तो मेरा पीहर छूट जाता। अर यो गाम गुआंढ के कहवै मन्नै, न्यू कहैं अक छोरी लालच में आगी। आ जाणा चाहिए था इब ती तो सुनील के बाबू नै, घणा ही टाइम लगा दिया। एक उम्मीद दिखी है, कंचन के हाथ पीळे हो जाएंगे, म्हारे दिल नै भी तसल्ली मिल जाएगी। बस एक बार खुशखबरी लेके घर नै आ जाओ, फिर मैं तो ना अपनी बेटी की शादी भी धूमधाम तै करूंगी। बहुत दुख देखे हैं इसने। आ गए आप। के बात है, के जवाब दिया सरिता नै? के जवाब दिया? म्हारी गैल तो वा बणगी, आसमान माथै पड़े अर खजूर म्ह अटके। या के बात कही आपनै? राजी कोन्या हुई वा? पर नाटी भी कोन्या, our new समझ उसनै छोरा दिया भी कोन्या। ये किसी बात करो आप? नाटी भी कोन्या, राजेश दिया भी कोन्या, किसी बात करण लाग रहे हो आप? वा न्यू बोली, अक राजेश उड़ै नहीं रहेगा, कंचन मेरे धोरै आ सकै सै। कंचन उस धोरै जा, राजेश, यो उनका तो घर है, वो बेटा म्हारा नहीं होगा के, हैं? वो इस घर में आ जाता है, उसनै के दिक्कत है? सुनील की माँ, जब बुरी घड़ी सदै है ना, तो उल्टे पासे पड़ जाया करैं सारे। मन्नै घणी समझाई, जब वा आड़ै तै आ जा, तो फिर हम और नै ब्याह कर द्यां उसका। या जावै तो कोनी ना, कंचन तै हमनै कितनी समझा ली, या अपणे बाप के घर ए ना जाती, तो या उड़ै क्यूकर चली जागी? हम तो खूब राजी होकर भेज द्यां इसनै, जै या जावै तो। मन्नै उम्मीद कोनी लगती। उम्मीद तो स्याणे बनाणे तै बणैगी। के मतलब? मतलब यो कि मैं जाऊंगी सरिता धोरै और उसनै मेरी बात तो माननी पड़ेगी। देख ले, मेरै जचती कोनी। तेरै जचती कोना, पर मेरै जचै है कि मैं उसनै मना के मानूंगी। अच्छा। और राजेश नै मैं अपणे घर नै लेके आऊंगी। ठीक है? ठीक सै, भगवान करै इसा ही हो। इसा ही होगा। चलो, उस दिन का भी इंतजार करो। के बणे? माँ, कित जा तू तैयार होके? बेटा, मैं भी ले किते जाऊं थी, अर तेरे हक ती जाऊं थी। हमनै भी कोई फैसला लिया है, तेरे बारे में सोचां हां के मैं। मेरे बारे में? माँ, मेरे तै घर तै काढण का फैसला तो ना लिया? ना बेटी, तन्नै इस घर में राखण का ही फैसला लिया है कि तू इस घर में क्यूकर राखणी है। हमनै सब किमे करके देख लिया, पर तू इस घर तै जाती ए कोना। तो हमनै, मन्नै अर तेरे बाबू नै मिलकर एक फैसला लिया है कि मैं तेरी बुआ सरिता धोरै जाऊं हूं। उसका छोटा बेटा है राजेश, उसकी तेरी शादी की बात करण। उसनै मैं इस घर में लेके आऊंगी, ताकि तू म्हारे धोरै रह सकै। इसमें तो खुश है ना तू? अर जै बेटी, यो फैसला तन्नै मंजूर ना है ना, तो तू अपणे बाप के घरां चली जाइए। फिर जो हमनै करणा सै ना, हम वो कर ल्यांगे। हमनै जुकर रहणा, हम रह ल्यांगे। ना माँ, थम जो कहोगे वो मन्नै मंजूर है, बस थारे तै दूर करण की बात ना करियो। ना मेरी लाडो, तन्नै क्यूकर दूर कर द्यां? तू न्यू कर, आराम कर, मैं जाऊं। ठीक सै माँ। सरिता। भाभी। भाभी, गेट पे क्यों खड़ी है? भीतर चाल। ना सरिता, मैं जब तक भीतर ना आऊं, जब तक तू म्हारी बात ना मान लेगी। अर सारी बात का तन्नै बेरा है कि मैं आड़ै क्यों आई हूँ। सरिता, या म्हारी झोली है। भाभी। इस झोली में तू राजेश नै घाल दे। भाभी, इतना बड़ा फैसला लेण तै पहले मन्नै कुछ सोचण का टाइम तो दे। सरिता, मैं तन्नै पूरा टाइम दूंगी। एक दिन ले, दो दिन ले, एक महीना ले ले, पर जब तक तू अपना फैसला ना सुणा देती ना मन्नै, मैं आड़ै तेरी चौखट पे बैठी रहूंगी। सोच ले तन्नै जितना सोचणा है। भाभी, ये बात है ना, भीतर बैठ के करांगे। चाल, भीतर चाल तू। ना सरिता, भीतर भी आऊंगी जब मेरे हक में फैसला होगा, जब मेरी झोली में राजेश घल जागा, जब मैं अपने कदम तेरे घरां टेकूंगी। इतने मैं तेरे भीतर आऊं कोनी। भाभी, फेर या बात है ना, तो मैं एक बार अपने बेटे तै बात कर लूं? हाँ सरिता, तन्नै पूरा हक है, तू अपने बेटे तै बात कर, फिर मन्नै बता। जा। ठीक सै भाभी। राजेश, राजेश, उठ बेटा एक बार। क्या हो गया माँ? बेटा, तेरी मामी आ रही है। मेरी मामी आ रही है? कित सै मेरी मामी? बेटा, बाहर बैठी है गेट पे। माँ, मेरी मामी गेट पे क्यों बैठी सै? बेटा, बात तो इसी हो रही है, वा है ना, अपने बेटे की बहू ताईं तन्नै मांगै। तो माँ, तू घर की बड़ी सै और भाई सै, एक बार भाई तै बात कर ले, के कह है? बेटा, भाई तै तो बात मेरी हो ली फोन पे। वो न्यू कह है, अक माँ, जुकर राजेश मानै, जुकर तेरा मन करै, उस बड़ कर लो। माँ, मैं के बताऊं, जो तेरा फैसला होगा, मन्नै मंजूर होगा। बेटा, तू तो ठीक खुश है ना? माँ, मेरे मामा के घर में के बात बन रही है, वा हम अच्छी ढाळ जाणां हां। अर माँ, इस दुख की घड़ी में हम उनका साथ नहीं देवांगे, तो और कौन देगा? ठीक सै बेटा, फिर तेरी मामी नै ले बेटा भीतर। चल। मेरे कहे तै तो ना आई वा। आजा माँ, ल्यावांगे मेरी मामी नै। आजा माँ। मामी, नीचे क्यों बैठी है? अरे, ये चुन्नी क्यों बिछा रखी तन्नै? थम। मामी, यो के कर रही है तू? बेटा, बोल सरिता, के फैसला है? घाल दे तेरे झोली। घाल दिया मन्नै। चाल तू भीतर चाल। मम्मी, आ भीतर आ जा। चल। मन्नै लागै सै सरिता मानी नहीं होगी। मानना ही कोन्या। आगी। मामा। राम राम बेटा, आजा, बैठ, कुर्सी ले ले, बैठ जा। मान गई सरिता। चलो। और मेरी झोली में राजेश घाल दिया, पर इसकी भी एक शर्त है। हैं? हाँ। बता सरिता। एक काम करो, शर्त सारी पाछै मानांगे, एक बार कंचन नै और बुला ले, है ना? सारी बात उसके आगे हो जाए तो बढ़िया रहेगा। ठीक है। कंचन, कंचन बेटा। हाँ माँ। बेटी, आजा। हाँ, ये बता। भाई, मेरी शर्त या है। हाँ बेबे। अक मेरे हैं दो बेटे। हाँ। और दोनों बेटां का मैं आधा आधा हिस्सा करूंगी। यो बेशक आड़ै आ गया, पर इसका हिस्सा उड़ै भी रहेगा। हाँ सरिता, तू ये बावली किसी शर्त धरै सै? यो उरै जितना भी है, वो किसका सै? वो इसे का तो सै। भाई, फिर उड़ै के मेरे हक में भी इसका वो है। कोई। चलो, मंजूर सै। हाँ बेटी। बाबू, यो तो फिर सरासरी लालच हो जाएगा। के बात बेटा? आधा हक का मतलब है वो हक मेरे हिस्सा आणा, अर मैं लालच आले पाप में ना धंसना चाहती। मन्ने ना चाहिए बाबू। या बात तो ठीक कह सै कंचन, इसकी बात में दम सै। हाँ सरिता, तन्ने म्हारी बात माननी पड़ेगी। ये एक उपकार कर दिया, एक और कर एक और कर देगी। भाभी, ज्यूकर तम राजी रहो ना, मैं तो उससे बड़ा राजी हूँ। तम ठीक ठाक रहे जी। इस जीवन की भंवर में ये म्हारी कश्ती जो डोले सै ना, इसने बेटा तू किनारा लगा सके सै। मामा, हाथ ना जोड़े। अरे, जो भगवान ने विपता गेरी थी मामा, इब वो दुख के बादल छट गए। अरे देख, दोबारा सारे काम सही ठीक हो जाएंगे, चिंता ना कर मामा। सुनील की माँ। हाँ। जा, इब तो कंचन की मांग भरवा दे, राजेश ने ले जा। इस दिन का तो इंतजार करा था। अरे खुशी की घड़ी आ गई। नेकी और पूछ पूछ, मन्ने इब करया यो काम। कर दे। अरे डूबती आजा राजेश नैया बेटा। फिर किनारे लग जाएगी। आजा बेटा। सरिता, तन्ने बहुत बड़ा त्याग करया सै। भाई। मैं पूरी जिंदगी, जब तक मेरे सांस सै, मैं तेरे त्याग ने भूलूंगा नहीं। भाभी बैठ जा। अच्छा। भरवा दी मांग। ठीक हो गया। और देख ले, वो चौधरी साहब भी आण लाग रहा सै। राम राम जी। राम राम। बैठो चौधरी साहब। चौधरी साहब आ जाओ। बैठो। चौधरी साहब, ये फैसला का तो तन्ने बेरा पट गया था। हाँ। ये जो तेरी चौधरण ने है ना, बहुत बड़ा फैसला लिया सै। बहुत अच्छा काम करया चौधरी साहब यो। मैं बहुत खुश हूँ आज। चौधरी साहब, आप तो होए खुश, हमने बेरा है, हमने कितनी बड़ी खुशी मिली है। राजेश म्हारे धोरै आ गया, म्हारी बेटी ने भी इतनी खुशी हो जाएगी, बहुत घणी। म्हारे ते के न्यू देखी जाओ थी। बस, भगवान करो ये लद्दो बद्दो। हाँ। और क्या चाहिए था? नमस्कार दोस्तों, या थी म्हारी कहाणी और यो था एक हमारा संदेश। और सच तो यही है, ये एक रियल घटना थी। जिसा काम इस बेटी ने करया, ये अपने पैरां पर रही ना, तो जीवन गाड़ी दोबारा उसी पटड़ी पर आगी। न्यू कह्या करे, भाण अर बेटी सर का ताज होया करे। और आज बहू के रूप में जो बेटी मन्ने मिली, उसने म्हारे जीवन का मकसद दे दिया।